आज सारे जण्यां नै लाग के बणाया इतना स्वाद गाजर फाक। योगेश भाई की तरफ तै सारे जण्यां नै राम राम भाई। इब होगी इसकी शैतानी चालू। इसनै ठा के हम आगे प्लाट में, जड़ै लाग रहे थे म्हारे मिस्त्री लिपाई करण खातर। इतने सारे मिस्त्री लाग रहे थे जिन्नै देख के मैं तो राजी होगी, लेकिन सिमी दीदी बोली, "ये भी कम है," और या लागी लिपाई करणी। या मिस्त्रीणी लिपाई कम करै थी, मसाला घणा खंडावै थी, ज्यां तै मन्नै इसती पकड़ा दिया तासला, मखा तू नू कर मसाला पकड़ा। फेर हम आगे घर नै, आके देख्या नैना बणाण लाग रही थी, आड़ै गाजर फाक त्यारी कर रही थी, दूध चढ़ा रही थी चूल्हा पर, तो मन्नै भी गाजर धो दिए और फेर हम लाग गए गाजर कसण खातर। सारे में पहला शुरुआत करी नैना नै गाजर कसण की और डुग्गू आड़ै बैठा बैठा देखण लाग रहा था कि मेरी मम्मी पे आज क्यूकर काम करवाण लाग रही है। डुग्गू नै आपकी मम्मी उठा दी और मैं बिठा दी गाजर कसण खातर। एक परात ठा दी गाजरां की मैं और गेर दी बीच में और फेर लागी इसमें पलटा चलाण खातर। गाजर फाक में लगातार पलटा चलाणा पड़ै, नहीं तो दूध नीचे लाग जाए। मेरे बाद में सिमी दीदी की बारी आगी थी, या लाग रही थी आड़ै पलटा चलाण खातर। लडवे भी बैठे बैठे बाट देखण लाग रहे थे, कुआं सी गाजर फाक बण के त्यार हो। इतने मैं प्लाट में आ गई थी, जड़ै रजनी लाग रही थी कसूती मेहनत का काम करण खातर। एक साइड की लिपाई कंप्लीट हो गई थी और फेर बारी आ गई थी दूसरी भीत की। भीतरली साइड नमी नहीं बणै, ज्यां तै हमनै मकान के चौगरदे लिपाई करवाई है। फेर यो बाबू लाग रहा था नीम के ऊपर चढ़ण खातर, इसनै चढ़णा नहीं आया। फेर मन्नै भी मेरे बचपन के दिन आ गए याद भाई, पेड़ां पर चढ़ के मन्नै नरे बुड्ढे डरावड़े हैं, तो मन्नै इसती चढ़ के दिखा दिया। और फेर मैं आ गई घर नै, जड़ै दो हलवाई और आ रहे थे गाजर फाक बणवाण खातर। पहला मुस्कान और उसके बाद में आ गई पूजा की बारी, लाग रही थी पलटा चलाण खातर। इसके बाद में आई नैना मैम और इसनै अपणा गाजर फाक संभाल्या, फेर मैं बैठा दी वापिस इसको। मन्नै चूल्हा आगै बैठा के ना सारे हलवाई चले गए थे घाटा गिंडी खेलण खातर, मजे ले रहे थे ये, लेकिन मैं बैठी थी चूल्हा आगै। इब गाजर फाक का लास्ट टाइम आ रहा था, सारा पाणी इसका जळ गया था, तो पहले तो मेरी माँ नै इसमें घी गेर दिया और फेर चीनी गेर दी और फेर मैं लाग गई पलटा चलाण खातर। फेर मन्नै मेरी माँ ती कही, मखा माँ इसनै तू संभाल, सारा दिन की मेहनत खराब हो जाएगी, इब इसके लागण के चांस घणे आ रहे हैं, तो गाजर फाक जळ नहीं जावै, इसलिए मेरी माँ पकाण लाग रही थी उसनै। और देखो यो गाजर फाक बण के त्यार हो गया। फेर मन्नै इसमें गेर दिए थोड़े ड्राई फ्रूट, सारे में पहला कान्हा खुआया गाजर फाक गरम गरम और फेर यो तार के ठंडा होणे के बाद में सारी बच्चा पार्टी ती कटोरियां में घाल घाल के मेरी माँ नै गाजर फाक खुआ दिया था। इसका रंग इतना लाल आ रहा था जिसनै देख के मुंह में पाणी आ जाता था। खा के गाजर फाक मन्नै मारी प्लाट में डाक, जांदी मैं लगा दी बिजरी समाण कै, जो कि पल्लू नै खंडाई थी और ये सारी बिजरी मन्नै एकली नै समाणी, इसलिए आज का ब्लॉग नै मैं आड़ै समाप्त करूँ। मिलती हूँ नेक्स्ट ब्लॉग में। इस ब्लॉग को लाइक कर देना। Bye bye.